हा। वाटरो बी है। हाव। म जना देव छेई केरो छु। हाव। तोन परमाण मांगस। हा। अरे छेनी जेन काई परमाण मांगेवाळो छो रे? नाही वन परमाण रच काई। मी ए! हाव। आणि तम जे केरे जको ये से वाते खोटी। हा। हम के दिने ग्रंथ खोटे। हाव। विज्ञाने पर के दिनो की ई आज 5 अब्ज वर्षे अंगाडे ई बिग बँग वेन गई। अरे हायड्रोजन। हा। ये पाणीरो सूत्र छ H2O। H2O। ए H2O म्हणजे हायड्रोजन एक आणि हा। आणि ऑक्सिजन दी। हाव। दोय जर मिलाप वेगो तो पाणी। असे प्रकारेती शास्त्र छ, ये शास्त्र प्रमाण म तमेन जतरा के जतरा के दिनो। तमारो अब काई वात कच कि मा हमारो खरो छ, तमारो आजा बात खरो छेनी। छेनी, जे छेनी। वात खर छ जको खरच किया। हा। हमेन काई वेंडोपणो लागोच, काई कोई वात खोट छ करन केन। हा। ए मेरे प्यारे भाइयों। देवा के ताणी वतारे तारा, बना पाणीरो खुदारे गारा रे। ए देवा के वतारे तारा, पाणीरो खुदारे गारा रे। बना देव केताणी वता दिने तारा। बना पाणीर खुदरे गारा। अरे तमार कन छच काई रे? ब्रह्मांडेरी वाते करो छो। जरा प्रेम करो छो। बोल, बोल, बोल। हानू कात बोलरो छी छोरा हो। बना पाणीर खुदरे गारा। देवा के वतारो छी तारा ए। पाणीर खुदरे गारा। एक माटीन जको। हा। एक माटी। एक माटी कळजो खराब वेगो। माटीन दवाखानेम लेगे। लेगे। एक्सरे काढ नाको। हाव। अन के दिनो डॉक्टर। डॉक्टर। एन कलागो, छातीम कलागो, कळजेन कलागो, वेस पडगे। डाग डाग पडगे छ। तो एन कलागो, तमेन ऑपरेशन करन एवढी एवढी लगा लोगून कलागो, बसार दुसू कलागो। हा, हा, सुधो कर नाको छु। काय यार कचे ऊ, हा। जो काढन जे माई बसारे नशे ना। हा। ई कळजो काढन एकडी मेल दिनो। पण टुनी कतरा आहे तो टुनू, टुनू। अब उन्हान क्या सो कतरा रे, ई बाजू काढन मेल दिनो। हा। आणि ई जको आपणो काई काई लेन चलो गात्रार माई कतरा लेता आणि कळजो धासगो। धासगो कतरा लेन। अब धासगो जना बाजू होटो आन देखो तो कळजो छेनी। छेनी वत कळजो। वो कंपाउंडरेन पूछर कलागो कळजो रे। कळजो कुण लेगो रे एरो? न कंपाउंडर केलागो काई जको आबाल ढाटो दारो तो आपण बारक्या कलागो। 6 महीने यहीं रखा था, कुत्ता लेके भागा क्या की? ओना जको तोड ताड, तोड ताड, काई आपण धुडेम घोळसा घोळसी कर नाको। जना। आओ। काई कीदो पछ? काई कीदो? कलागो खराब कर नाको, वोच कतरान मार कलागो। हा। ओ कंपाउंडरेन के दिने, ओ कतरान मारेन, वोरो कळजो मनक्यान बसार दिने। हा। इंदेन। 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 अब कतरी कतरा काई करच? हा। कती गे की टांगू सकल हानू मुतच। कती गे की टांग। जू इंदेरो हानूच। अरे तम कती भी हुबे हुबे ऊपर टांग करन का मुतरे छो? तमाम दोष छेनी। तमार कन काई? तमार दोष छेनी काई? तमार काई दोष? काई तमार कन तरी? कारण तमार कळजोच कतरारो छ। तम कतरार कळजेर तमार काई, तम रांदणे पर मुतो, बाजे पर मुतो, गोदडी पर मुतो, तमेर काई आवच? आज गाडी लाय पूजा कीदे तो वो वो पर मुतो। ये माई बेटे जे पर सदा वो पर मुतो। तमेर मोकळी। ए मुतरियाव। तमेर मोकळी छ। काई केर छ तमेन? देवा के नावा तारे जो तारा। देवा के नावा तारे जो तारा। ए, तमारो देखो नाम देवा। पाटा माई ती काढो तो देवा। वाह, वाह, वाह। अवसो वता धनी एक छोरा। देवा के नावा तारे सीतारा। रामा। काई की भिया? हमार बळदेर जको ई काई केच? मुंडेम काटा, काटा वेगे। हमार बळदेर मुंडेम काटा वेगे। काटा। मार बाप काई करो, पती लेरो। हा। आणि एक एक, एक एक, एक एक काटरो। हा। अतराम हमार शेजारी आहे शिवलाल। हाव। आणि केला, भिया काई करो छी कला? काई करो जार से? काई छेनी कला शिवलाल कला, बळदेन काटा वेगे रे, काटा काटरो छु कला गो। भिया मेंढो छी कला गो। हाव। अरे हनु कटे नी कला गो। हा। इंदर जीभ बाहर काढेरो। जीभ बाहर काढेरो। जोडा लेरो। जोडा लेरो। लूण कला गो, ये पर जीभे मेल देरो। हा। टर, टर, तमार जीभे पर जोडाती घसणू लागत, जे सोय तम सदरू। अरे बाप रे। काई केणु बाप। ए मेरे प्यारे भाई। हा, ये मोपरा दात खारेच घणे आ दोई। अरे रामा। काकडी तो ये छरी ऊंचेती पडी काई, हेटेती कटा काई कटाय वाळत। अरे। मार काई वागे पर, वागे पर तमासरी की 100 छेळी पडी वागे पर। काई फरक पडे वाळो छे रे? छे वागेर ऊपर 100, विज्ञाने पर 100 छेळी पडी। पिसा दानी गेला, अरे तम पिसा दिने काई, न दिने ते मन करत छेनी। अरे हुड रे। एवढी पिसा बेटेचा काई? तू अंध्यात मेलची। अरे एक नाच तू को हमेन। आजो महाराज म तो लेरो तो ही कोनी तार प्रोग्राम। तूच को एक लाडेती। अरे। फेरेचा। परमानिती वेरोच वेद। बाया तार कुणसे रागेरी पगाडी रे। वा भाई, वा भाई, बोल। ओ पगाडी मारो आदे फूल बापू तारिया। हा। कुणसे रागेरी पगाडी रे। वा, वा। ए पगाडी मारो आदे फूल। अरे कुणसे रागेरी पगाडी रे। अरे वा रे वा रे वा रे वा रे वा रे। पगाडी मारो आदे फूल बापू तारी। आहा। ए कुणसे रागेरी पगाडी रे। पगाडी मारो आदे फूल। हमार कच नूर चलो गोच कच। नूर। हमार नूर। अरे जीवत्या सूर दकारेच नूर कच। नूर। अरे हुड रे। एवढी गीत बोलले आम्ही ना। ए भाई, नूर फुरेती जायनी। समोर डोकरा भांडच रे म्हण म्हणजे। समोरे लागच, समोरे लागच। काय केरे मग बोल केरे टीचर। तमेन। चल द्या। ए मेरे प्यारे भाइयो, काहीच। ए भाया तारी घोडे रागेरी पगाडी रे। वा भाई, वा भाई, बोला। ओ पगाडी मारो आदे फूल बापू तारी। धोळे रागेरी पगाडी रे। वा, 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 ले। ओ पगाडी मारो आदे फूल। ए भाइयो, ई लाईट छ, हा। लाईट जे छ, ई चमकरो जेमा सदा कण छ। हा। लाईट हनु सपा मत समजो। हा। वाळ छ, वाळ। हा। वाळेमा कण छ, कण दकावच। हा। वाळ दकाव, लाईट दकाव। दुसर वात। हा। गंध केरे तो नी फुले माईर। हा। ओन सदा कण छ, ओन सदा दिटे तो दकावच। ओन दुर्बीने दिटे। अन तार शाई मा काळो कलर का जो केस पिन मालूम छे? हा। रातडी, लालो, पिवळो, पत्रिका लकेर। स्केच पेन कसं, स्केच। ए मेरे प्यारे भाई। वही छ निकळे आईची। अरे, माते मा पाणी भरा जाच, माते मा। सेवा धोळोच का केदच बास। काय कर महाराज? अरे। ए भाया तार धोळे रागेरी पगाडे रे। ए दो। आपण साधा वात के। कनी या। अतरा लांबो के पेक्षा। हाव। हमेन देव दकाळ दो। दकाळ दो। दकाळानी, दकाळानी के लाग जरा आपण के बाद न जर समजा तम न दकाळेवाळ तो तम दुसरेर पेटेर छो। ये नाचेवाळी छे। तम नाची छे बेटा। नाच। हम हानू का जना? तम अतराई केन दकाळोनी म्हणजे तम कतरा डुप्लिकेट छो रे। ए भायो, रमला। शंकर महाराज के लाग एक भजन बोल केन, मग एवढी बोल लिदो छू म। म देशम कशान जाऊं भा, मग छोरी बाप बाई बापड़ीर बोल लेणू। अरे काय को बोलली पचा? तो मेरे प्यारे भाइयों। सामका तारी कुणसे रंगेरी लोवाडी। ओ लोवाडी मारोळा देबू सामका तारी। हरी, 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 हरी। कुणसे रंगेरी लोवाडी। बोल, बोल। ओ लोवाडी मारोळा देबू। आहा। ए, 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 धरा। ए, आहा। ए, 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 ए। वा, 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 बोल, बोल। ए तांडेरो जेनतम आतेती आणि हम बी जाणेवाळ आणि आचे तराती वळकाळा शंकर महाराज, ये हमारे झिलकरीना आचे तराती आणि नाचलो छोरा घणो नाचच हूँ। नाचच, नाच केताणी ओर सामुती 101 रुपया सप्रेम तार तू घाल खिशेम, हमेन कन खूप छ। ए भाई! अबाल हमार बंडू महाराज को इंदून पिसा मत, हम पिसा वाळच छा। इंदून रेत गरीब है। हम गरीबच, हम हा, खाल लगे। हम ए माटी! आओ। अरे म केरो छू, ई शरीर तयार वे तुला देवेर काम छेनी। उदेक, हाव। ये। हा। जना नैसर्गिक छ, सेन याडी छ, सेन भेने छ, सेन दादी काकी छ। हावे। जना धणी आणि गोरणा दोई जना क्रिया संभोग करच। हाव। जना बाई मनक्या जर महानु मासिक पाळीती बेटगी की पाचवे दन स्त्री बीजांड तयार वच। ओमा दोई एकसत रच। पुरुषेरे कना ओमा जाई बापने। 26 जोडी रच, XY, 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 XY. 19वो रंगसूत्र आणि 21वो गुणसूत्र। आणि जना मिलाप वच, जना X अंगाडी जर दोरेती जातानी जर समजा बीजांड फोड नाको। हा। X आणि X जर मिलाप वेगो। तो। छोरी वे जाच। वा, वा, वा। आणि जना हा। Y जातानी समजा X हारगो। हा। Y जातानी जर समजा ओ इंडाने जर बीजांडेन जर ये कर नाको। हा, हा। तो X आणि Y जर समजा मिलाप वेगो तो छोरा वच रे। हा। देवेरो काई काम छेनी रो तारे देवेरो सत्यानाश। बारी वेला पाडत बाप याडी मा बेटा। ए रे दो उठेरी मारी मा। बारी वेला पाडत बाप याडी मा बेटा। ए रे दो उठेरी मारी मा। ए भारी वेला पाडत बाप याडी मा बेटा। ए बेटो मारे मा। भारी वेला पाडत बाप याडी मा बुवा। ए बेटो मारे मा। ए जन्म दिने याडी बाप काई कीदे पाप। ए फाटी झुपडी ओन फाटो फुटो रुटा। वा भाई, वा भाई, वा। खाणो खाए लागत ततलेरी तारे मा बटा। ए रे मारे मा। बारी वेला पाड बाप वजिरा रे मा बेटा। ए रे मारे मा। भाइयो, ए घर संसारेरी वात। हा। बा धाम घर बांधाचा घर। केर करता बांधाचा? हमार याडी बाप पिढी आंग जाय करन। आजकाल जमानो सारी बदल गोच मेरे प्यारे भाइयो। आजकाल एकोपाना मेर चीज कोनी रेगी, भाई भाईरो पटरो कोनी, बाप बेटारो पटरो कोनी। हाव। तो कत भजन्यारो कना पटी रे? कना पटी रे, काई लेना वाळा छा रे। आणि काई सोबत आज कीर्तीच। हा। पाणी पारेरो फुगा फुटच, फुटच, ये मासुदो रे। अखेर याडी रे केरो, बाई रे गण गोत छुटच। एक दन तारी याडी फुटाओ। ए पाणी पारेरो फुगा फुटत, फुटत, ये बा। ए भिया। बाई रे गण गोते छुटत। अरे। एन की कच मार तांडरी। हा, की नी म्हणे? की। हा। मार सासू जको कत खिसे ने करने। हा। ये तो काई हो जात नी बरोबर। केती नी वे जाय तर अब। मग काई केरो छु, तार वागणुकी पर्यंत नक्की तू भेसळ भासळ छी। अरे के तर जाय तर नी। अरे भाई भाईच काढून ले रे तो। गामे गामेरी भरी हाटडी मासी बांधल। बांधले सरे ज्ञानी तू हिरे मासी गटडिया। आचे भले रो बिचारो मत पाड़े से पाणी। पूरा उठत, उठत मासुदो। ए भाई। बाई रे गण गोते तुझा। ले लो, ले लो। मेरे प्यारे भाइयों, सारी रात पाकळला न काई नाही सापडला। काहीच। 5 मिनिटं बोलू। सारी रात पाकळला। काही नाही सापडला। मांगरेचा देव। आता अनाउन्सच करतो वळा केला की रामराव महाराज भाटेगावकर देव छेई केरूच। केद। आणि मन एक बाई मन क्यार गीत बोले, तू हेट डिग्री जाय। हा, डिग्री यार तू। मन तो ती डर लागरोच। हा, नाच रे। जो हेटच जो आज जाय। असे प्रकारे ती। अरे, अरे, बाई मन क्यार जर गीत बोलू के वो खुश वेगे नी रे, उंदेर पाळी चुकी नी दी तीन मातेर। आतले वेळ जाता। चुके, चुके, चुके। झाडेन झाड बडरे जो मनक्याचा आपल्यान बडेच वाळच आज न। चढ चढ गटला दे गुर विराणिया। चढ गटला दे गुर विराणिया। पकड, पकड, पकड। ए, चढ चढ गटला दे गुर विराणिया। चढ चढ गटला दे गुर विराणिया। ए, काकी दिसे निमो बिरे मांदी। ए, काकी दिसे निमो बिरे मांदी। काकी दिसे निमो बिरे मांदी। काकी दिसे निमो बिरे मांदी। ओ, हो, हो। एन कच ज्या कुळी जन्म घेणे लागे, त्या कुळीचा उद्धार करणे। अरे, तम तम तो खूपच कुळीरो उद्धार करनाके दोई तिन्ही महाराज वेताणीन। काई करिया रे? उद्धार करनाके तांडेवाळ तमेन आंगेर चाल आगमत करन बलाव। तमेन बलाव कोनी, गद मुसळती कुटियार। हा, दोई तिन्ही महाराजन ध्यान करन बलाव जो बापू। का कोनी ध्यान करे रे? हा। उ कोटेवाळो के दिनो बेस्ट ले जावाळे। नान मिठो दा कार्यक्रम किदेच काय, एकमेकेन गाळी कनाई कोनी दिनेच वो। हा, अनु न करी चाय। हा। जर कृष्णा। आओ। हो। आपणे कुळेर माई जर कोरी कोरेम वाया वेगो समजा। हा, समजा, समजा कोनी, नक्कीच। भेना वेगो। हा। बंडू महाराज वेगो। हा। तो आपण कोरी काई केन रोय? काई केन रोय वाळच भाऊ? के काई? मा दादा एवढा होता रे, तू हनु के काय? कोरीन थोडाई ढाव लावच महाराज। काई के वने? ढाव लावचे मारी याडीन। काई के कोरी? हा, गीत आवचे मारी याडीन। कोरी काई केन रोय? हा, कोरी किय, जाय माय, जाय माय सुने मुकी राय। अन देल्या घरी सुखी राय। अतराच कच। अतरा वेगो। हा, ये परत वेगी उंदूर तांगडी चली जावच महाराज। हा, अन ये? बाप, इंदुरो रोवणो, निंदुरो केवणो। हा। इंदुरो पटान केवणो कसो छ रे, मोसे शिर छ रे महाराज, मोसे शिर छ। अरे बेटे ते राखी मासू आवचो। अरे 80 वर्षेरो डोकरा रोयन लग जात रे, पटका बांध मेलो जो कोणी डोकरा रोयन लग जात। रोज रे दुख वेगो तो कच। अरे हवा, हवा। बार माई जर फरी तो कच। हा। गाडी टाळी गाडी। हा, हा। टाळी ना टाळो। लागे रो, सवा लागे रो। हा, हा। लाजू मारू जीवडा। आया। ई केमाच रे आपणेमच। हा, ए ढाल्या हाळू न वाजव की। तुला कळत नाही का? बाई, एखादं कोणती हो? जमाई छा मारो न ढाल्या केरोची काई तू? अरे हमेन काय मालम ढाल्यान दे मेलोचो, केन दे मेलोचो गौतम? हनु मत करे। तुझी छोरी रोच। हा। काय गाच? का? मामा बनिया रे। आहेला। हाते मा, हाते दे दिनी नायक रे याडी। I, I, या। एवढी मरो नी, हानू बोलो नी। हानू कच जमत महाराज हमेन। चालो नी एवढी। हा, हा, एवढी आवानी हम संस्कृती कळेच नी हमेन। आणि याडीन शेरावच रे, उजी याडीन शेरावच रे भिया। हा। याडीन शेरावच रे आपणे धर्मेरा। काय गाच? का? आगुमाते गागारे रिया। वा। वाजायते पायले रिया। नायक रे याडी। आ, या। अन रोच रे। शाबास। ए, वो वाणी तर नी रोज 4 रुपया। तारी लाडली बेटी नवळा दियो रे तारी। ओ लाडली बेटी नवळा दियो। हा, हा। लागो सासरो छेनी आसरो वने। वा, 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 वा। नानकीच रच रे बाळ, नानकीच बेटी रच। वा, वा, वा। नानक्यापणेती बदबद चुमच। टाइम हो काय? याडी रतो ना जलम दिनी बेन कडी आवट है। हालो हालो केन झोळी मालाई गोळेर पाणी चढावय। वेरणा भोजाईरो। हा, हा। कळा पेलाई रे बिचारो पाणी दोई रो। बाप रे बाप। अरे हिरा। सरीकी माया छेनी बाई भेनेरो नातो। बचपणे मा मार नाखो वे तो मारो करम कसूतो। अरे वा, अरे वा। जय। हमारो स्वर्गवासी।